अरे गौरी। आज दूध बहुत देबे का, संझेच? मुंह से बोलत हस। चारा तो दे दे पहिले। अरे हाँ, चारा। चारा कहाँ रखे हव? तोर दिमाग म, अउ कहाँ? गजब करथस गौरी। का हो किशन, काबर गौरी संग बहस करत हस? दूध कम देत हे, चारा खावत नहीं, तैं चारा देथस का? देथव, पर कभी अखबार, कभी पत्ता, कभी पड़ोसी के सब्जी। अरे भाई, गाय ला घास, भूसा अउ पानी चाही। ओह, मैं त सोचत रहेंव, गाय ला गायन सुनाए से दूध बढ़ही। तैं गाना सुनायस का? हाँ, पूरा दिन मोबाइल मन फिल्म के गाना बजावत रहेंव। अब समझ म आइस, दूध कम काबर हे, कान फाट गए हे। चल गौरी, खेत जोत दे। मैं गाय हंव, ट्रैक्टर नहीं। तैं तोर सींग देख, पूरा पावर हे। सींग हे, इंजन नहीं। सींग हे, इंजन नहीं। अरे गौरी, रोटी काबर ले भागत हे? दूध देथव, फेर भूख तोर ले जियादा हे। किशन भैया, तोर गाय त पूरा गांव घूमत हे। हाँ, अब समझ मन आइस, ये गाय नहीं, पूरा टूरिस्ट हे। अब का करबे? अब से गौरी ला सही चारा, सही पानी। एही बात पहली बोल देथस, त मैं दूध भी मीठा देथव। गाय ला सीख एही हे, गाय ला प्यार, चारा अउ सम्मान देबे, त घर म दूध, दही अउ खुशहाली खुद आ जाही। समाप्त।